छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सीएम भूपेश बघेल 27 ले 29 दिसंबर तक होवइया राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के तियारी के लिहिस जायजा। अधिकारी मन ले कहिस, देश विदेश ले पहुंचे कलाकार अउ लोगन छत्तीसगढ़ के संस्कृति अउ सुखद मान सम्मान ल लेके जावय, अइसे रहे व्यवस्था। छत्तीसगढ़ ल खाद्यान्न उत्पादन म उत्कृष्ट प्रदर्शन बर मिलही कृषि कर्मण पुरस्कार। छत्तीसगढ़ के कृषि मंत्री रविंद्र चौबे ल भारत सरकार के कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर द्वारा पत्र भेज के देहे गई जानकारी। दिल्ली के राजपथ म बिखरही छत्तीसगढ़ी संस्कृति के रंग। छत्तीसगढ़ के पारंपरिक शिल्प अउ आभूषण ऊपर आधारित झांकी होइस चयनित। रक्षा मंत्रालय के एक्सपर्ट कमेटी ह पांच राउंड के कठिन चयन प्रक्रिया के बाद दिहिस हरा झंडी। कोरिया म बर्ड फ्लू के पुष्टि के बाद प्रशासन ह लगाइस मुर्गा बेचे म प्रतिबंध। स्वास्थ्य विभाग घर घर करात हे सर्वे। शासकीय हेचरी म रखे गए सबो 3000 मुर्गी, 4000 चियां अउ 2500 अंडा सहित 40 क्विंटल दाना करे जावत हे नष्ट। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के बयान ऊपर कांग्रेस के पलटवार। शैलेश नितिन त्रिवेदी कहिस, बैलेट पेपर ले पारदर्शी तरीका ले चुनाव म भाजपा के होइस चारों खाना चित, जनता ऊपर नहीं, ईवीएम ऊपर रहिस भाजपा ल भरोसा। रायपुर समेत सात नगर निगम, 40 ले जादा नगर पालिका अउ नगर पंचायत मन म सरकार बनाए बर निर्दलीय मन के लगही मदद। कांग्रेस अउ भाजपा जद्दोजहद करिस शुरू। हाईकोर्ट के प्रमोशन म आरक्षण ऊपर रोक के बाद अब राज्य सरकार ह सबो विभाग ल हाईकोर्ट के फैसला के कॉपी भेज के भेजवाइस सूचना। सामान्य प्रशासन विभाग ह सबो विभाग के प्रमुख सचिव, कमिश्नर, कलेक्टर, जिला पंचायत सीईओ ल लिखिस पत्र। रात म गश्त के दौरान एलईडी चुराए वाला पुलिसकर्मी के वीडियो वायरल होए के बाद करे गइस कार्रवाई। सीसीटीवी म तस्वीर कैद होए के बाद पुलिसकर्मी ल एसपी करिस सस्पेंड। सीपत के तीर ग्राम नेवसा म 24 दिसंबर ले पांच दिवसीय विशाल रामकथा के होवत हे आयोजन। आचार्य जयप्रकाश पांडे के मुखारविंद ले राम भगवान के चरित्र के करे जावत हे बखान। लोगन भारी संख्या म होवत हे शामिल। कांकेर जिला ला सबो स्वास्थ्य केंद्र ले जोड़े जाही टेलीमेडिसिन ले। एखर ले गंभीर मरीज मन के इलाज भी स्थानीय स्वास्थ्य केंद्र मन म हो पाही। स्वामी विवेकानंद के आदर्श म चलत रामकृष्ण मिशन कोनी बिलासपुर द्वारा नेत्रहीन कन्या विद्यालय के छात्रा मन ला 70 जोड़ी कपड़ा बांटे गइस। ए मौका म रामकृष्ण मिशन बिलासपुर के सचिव स्वामी सेवाव्रत समेत अध्यक्ष सतीश द्विवेदी अउ ज्योतिर्मय चटर्जी समेत अन्य सदस्य उपस्थित रहिन। छत्तीसगढ़ म पहली बार आयोजित होत तीन दिवसीय राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के आयोजन के तैयारी पूरा कर ले गए हे। आदिवासी नृत्य महोत्सव म 25 राज्य अउ छह देश के कलाकार होही शामिल। सुरक्षा व्यवस्था के करे गए हे पुख्ता इंतजाम। अटल बिहारी वाजपेयी के जन्मदिन म भाजपा मंडल ह गुरूर म अटल जी के मनाइस जयंती। ए मौका म ब्लॉक अध्यक्ष कौशल साहू अउ कांकेर लोकसभा क्षेत्र के सांसद मोहन मंडावी अउ सैकड़ों कार्यकर्ता मन होइस शामिल। बेमेतरा जिला के नवागढ़ ब्लॉक के सोसाइटी मन म धान बेचे बर आए किसान मन के नइ हो पाइस धान के खरीदी, किसान मन ल होवत हे परेशानी। नागरिकता संशोधन समिति के बैनर तले रायपुर म नागरिकता संशोधन कानून के समर्थन म करे गइस महासभा, राज्यपाल के नाम सौंपे गइस ज्ञापन। कोरबा म भूमाफिया के देखे बर मिलिस दबंगई, गुंडा मन के जरिए महिला मन के साथ करे गइस मारपीट। कांग्रेस ले जुड़े हे आरोपी के नाव, पार्षद चुनाव घलो लड़े रहिस आरोपी। नगरीय निकाय चुनाव परिणाम के बाद राजस्व मंत्री जयसिंह अग्रवाल अउ गृह मंत्री ताम्रध्वज साहू के बीच देखे गइस टकरावट। दुनों ही मंत्री कोरबा के नतीजा ला लेके आमने सामने आए हे। राजस्व मंत्री के जवाब म ताम्रध्वज साहू कहिस, पुलिस प्रशासन कोनो ला हराए जिताए म भूमिका नइ निभावय। चुनाव म जेन काम देहे जाथे, ओला पुलिस ह संपन्न कराथे। पुलिस प्रशासन ऊपर हार जीत के आरोप लगाना हे गलत। मुख्यमंत्री भूपेश बघेल सुप्रसिद्ध लोक गायक मिथिलेश साहू के श्रद्धांजलि सभा म होइस शामिल। शब्द के जगह म सीएम बघेल के बहिस आंसू के धारा। दू दिवसीय प्रवास म रायपुर पहुंचिस उपराष्ट्रपति वेंकैया नायडू, राज्यपाल अउ मुख्यमंत्री करिस स्वागत। प्रभारी संभाग आयुक्त ऊपर कर्मचारी संघ के बड़े आरोप, कहिस मृत कर्मचारी ला दे दिस पदोन्नति, सूची रद्द नइ होए म दिहिस कोर्ट जाए के चेतावनी। कोरबा म तीन निर्दलीय पार्षद कांग्रेस म होइस शामिल, महापौर बर जोड़तोड़ जारी। महापौर अउ स्पीकर निर्वाचन बर कलेक्टर मन ला निर्देश होइस जारी, 15 दिन के अंदर म पार्षद मन ला कराना होही प्रथम सम्मेलन। सीएम भूपेश भाजपा के खरीद फरोख्त वाले बयान म कहिस, नगर निगम म जेन आंकड़ा आए हे, वो सबके हे आघू। बीजेपी कोरबा निगम ला छोड़ के कहूं भी हमर ले नइ हे आघू। प्रदेश म एक बार फिर मौसम बदलिस करवट। राजधानी रायपुर सहित आसपास के क्षेत्र म होइस बूंदाबांदी। मौसम विभाग दिहिस चेतावनी, फिर पड़ही कड़ाके के ठंड। पुलिस द्वारा रोज रोज अलग अलग क्षेत्र म सर्चिंग अभियान लावत हे रंग। पुलिस दू स्थायी वारंटी नक्सली मन ल करिस गिरफ्तार। उहें दंतेवाड़ा म पांच नक्सली मन करिन आत्मसमर्पण। पंचायत चुनाव म सबो सीट म उम्मीदवार उतारही जेसीसीजे। अजीत जोगी कहिस, हमर फोकस ग्रामीण चुनाव म। पुलिस ला नक्सल क्षेत्र म मिलिस एक अउ सफलता। दंतेवाड़ा म डीडी न्यूज के कैमरा पर्सन अउ दू जवान के हत्या म शामिल नक्सली ला करे गइस गिरफ्तार। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूं जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर